जय जोहार संगवारी हो। धान लुए के दिन ह चालू हो गे अउ मैं धान लुए कांदा नी जांव, लेकिन मोर बाबू के दुख म मोला जाए बर लागही निपोर। अब धान के लुआत ल कनिहा, छाती, बुका सब ह रखही पीरा म, डॉक्टर के सूजी माटी तलक नी धरय पीरा ल। मैं मोर बाबू के बुद्धि ल कथंव, हार्वेस्टर चलत हे अभी, हार्वेस्टर म लुआ डारतिस खेत ल, त मोला लेके लुआत हे। बता, ये जवान आदमी मैं लुए सकिहंव, मैं लुए सकिहंव तभो ले नइ सकंव। एक तो थोड़ा स्टाइलिश मुँह आदमी होगे, कभू खेत खार म कमावा समावा नहीं, त का काम मोला खेत लेके जाना, त ना जबरदस्ती खेत लेके जोताथे। मैं मोर दई ला कहें, "हाँ ओ दई, मैं खेत धान लुए नइ जाए सकंव ओ।" त दई ह का कहत हे, "त लुबे जाए लागी बेटा, फेर तोर बाबू मारही।" मैं कहें, "ओही मार ला तैं खा लेते, मोला बचा लेते।" त दई का कहत हे, "देख बेटा," कहत हे, "तीन झन भुथियार ले हन, तभो ले कम पड़ जाथे, तोर लेके चार झन भुथियार होथे, त तोला जाएच बर लागही रे।" त मैं मोर दई ल कहें, "हव दई, मैं खेत म धान लुए, मैं भुथियार म गनती आथंव।" बाबू मोर सुन डारिस, त का कहत, "ना त तैं कलेक्टर म गनती आथस रे।" मैं कहें, "बाबू, मैं भुथियार हंव गा, मैं नहीं, मैं तोला उसना थोड़ी कहें बाबू, मैं भुथियार, मैं भुथियार कस कमाहूं, मतलब जादा कमाहूं, एक हंसिया जादा लुहूं बाबू।" अब मैं बतात हंव, भुथियार मन एक पारी ल खतम कर डारथे लुअत लुअत, लेकिन मोर पारी ह आधा तक नी जाए रहे। जोशे जोश में मैं मोर बाबू ल कह तो दे रहें कि मैं जाहां तब पूरा लू दहंव एक हंसिया एक्स्ट्रा करके। ए खेत खार के धान लुई ह न संगवारी हो, मोर से नइ हो पावय, लेकिन मोर दई ददा एक दाना मोर ऊपर तरस नी खाथे कि ए जवान टूरा ल का मैं खेत लेके जावंव कके। त का कहत हे बाबू, जवान आदमी तई जादा लुबे रे, बाप ह डोकरा होगे, चल कके घसीट के लेगत। अब मोर बहिनी ला स्कूल भेज देथे अउ मोला कुकुर बिलाई कस धर के, भुथियार कस धर के मोला धान लुए बर लेके जाथे। संगवारी हो, मैं खेत जाके धान लुए नइ सकंव। मैं घर म सुते सुते मोबाइल चलाथंव, ते खेत म जाके धान लुए सकिहंव? अउ मोर दई ददा मोला 1 रुपया के समझत नइ, जबरदस्ती उठा के मारपीट के लेके खेत म लेके ना हार्वेस्टर के बदला मोर करा लुआथे। अब मोर दई ददा के बुद्धि अतका, मेड़ पार म बइठ के मोला देखत हे कि बेटा रात को कतका स्पीड म लुआथे कके दोनों कोई। अब बतावा, दई ददा के अन्याय ल देखा, मोर खेत म बइठ के अपन मन मोर स्पीड नापत हे कि हार्वेस्टर के पहिली लू बताथे नहीं 1 एकड़। अब बतावा, मैं 1 एकड़ ला लुए सकिहंव के? आदमी ह, इहाँ हार्वेस्टर हाग डारथे आधा घंटा के लुआत ला, त मैं तो इंसान हंव, कै गा हागे? बतावा संगवारी हो, मैं सही कहत हंव, मैं धान लुए कांदा नी सकंव गा खेत म जाके। मोर दई ददा काबर नी समझत हे, काबर नी समझत हे, काबर नी समझत हे? खेत खार के लुवई मिसई ला दइये ददा मन करे सकय संगवारी हो, हमर तो छाती के बाती निकल जात हे। हाँ, अइसे करके कनिहा ला अइसे निकाल के लुवत रहती, अइसे। बतात हंव, लुए के चालू होथे ना, त कनिहा सीधा नी होवय। अइसे करके ओतके म अइसे अटेर देथे। तभो ले दई ददा मन समझय नहीं कि बेटा ह या बेटी ह अते कन दुख करत हे, का काम एला खेत लावंव करके। त चार ठे गारी देके लगथे, "चल ना रे, बोजत हस, हई, लू मिस के लाबो त हमला बोजबे," अइसे कर देथे। अब लू मिस के लाही, धान चाउर घर म होथे त खाबेच करबो। अब जरूरी थोड़ी कमाबो तभेच खाए पाबो, भुथियार ले लेतिस। त नहीं, भुथियार के बदला ये आदमी ल जोताथे खेत म लेके। मोला धान लुए जाए बर कही मोर दई ददा ह, त मैं संगवारी हो केस करिहंव जाके पुलिस स्टेशन म के साहब, मैं खेत म जाके धान लुए नइ सकंव, मोर कनिहा अटेर देथे। तभो ले मोर दई ददा जबरदस्ती मोला खेत लेके जाथे। चला साहब, मोर दई ददा ल कम से कम 10-15 दिन बर ना जेल म डाल दहा साहब। कम से कम 10-15 दिन तो मैं आराम करिहंव धान लुए से, घर म मोबाइल चलाए पाहंव साहब। मैं बतात हंव, मैं केस करिहंव मोर दई ददा के ऊपर म, लेकिन धान लुए कांदा नी जावंव। मैं नइ सकंव संगवारी हो, मोर छाती के बाती निकल जाथे, कहना त कतिल सुनत ह। लेकिन संगवारी हो, एक चीज मैं कहना चाहत हंव, आज मैं धान लुए गे रहेंव हमन के खेत, त हमन खेत के बगल खेत म एक झन मस्त टूरी धान लुवत रहिस। त वो टूरी ला देख के मैं ना दिन भर धान लू दे जोशे जोश म, 12 बजे घर घलो नी आए खाए, लाइन मारे के चक्कर म। त हाँ, हमन के धान ला एकदम स्पीड म लुए, त मेड़ पार म चघ के ओकर बाबू ल कहें, "ह गा, सुन ना, हमन के धान ह लुआ गे, तुमन के धान ला थोड़ी लुए लागिहैं।" त त ओकर बाबू का कहत हे, "बेटा मोर अंग ला देख के बात कर ना, मोर बेटी अंग ला देख के का बात करत हस?" मैं कहें, "अगर कहूँ अंग ला देखा, देखेच बर तो गोठियाना, आवाज तोर कान में जाना चाहिए, मैं कहूँ अंग ला देखा ना।" त ओकर बाबू का कहत, "नहीं लागे बेटा, हमन लू डारबो, थोकेच कन बाँचे, तैं जा घर," कहिके। समझ गे हो, समझ रहे हो? भाई बतात हँव, मोर दिन ह अच्छा कटिस आज। वो लाइन मारे के चक्कर म मैं, इंस्टाग्राम मिल जातिस त नहीं लागतिस। त संगवारी हो, वीडियो अच्छा लागिस होही त चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दहा अउ शेयर भी कर दहा अउ लाइक तो करिहाच यार बिल्कुल, तब तो पता चलही कि कतना पसंद करे हा। अउ कमेंट घलो कर दहा एक छोटे से, अउ फिर मजा आ जाही। अउ दई ददा मन ला सपोर्ट करना हे, खेती किसानी के टाइम हे, हर किसान ला सपोर्ट करना हे। जाके खेत म साला कनिहा टूट जाए, लेकिन जाके खेत म धान लूना हे, तब तो दई ददा के हाथ से काम बैठही इनके। त तुमन बिल्कुल सपोर्ट करिहा अपन दई ददा, भाई बहिनी, रिश्तेदार सब ला, अउ मिलजुल के धान लुआ, पैसा कमावा, त तो मंडी में जाके तो पैसा आही। त मैं जो वीडियो बनाए हँव, तेमा सीरियसली मत लहा, बस कॉमेडी के लिए एला बनाए हँव। बाकी दई ददा सब ला सपोर्ट करना हे, पूरा किसान ला सपोर्ट करना हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।